अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम में खुश आमदीद। हींअर असां सां पाकिस्तान पीपुल्स पार्टी जा अॻवान MPA हसन मुर्तज़ा साहब मौजूद आहिनि। उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं मुल्क जी मौजूदा सियासी सूरत हाल जे हवाले सां। हसन साहब अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। सर, ये अभी हुकूमत के अरकान को हम सुन रहे हैं, वो कह रहे हैं कि PDM नाकाम हो चुकी और पाकिस्तान पीपुल्स पार्टी हो या नून लीग हो या मौलाना साहब, अब उनका नज़रिया अवाम कबूल नहीं कर रहा। आप क्या इस पे रिस्पांस करेंगे सर? देखिए जी, जो हुकूमती अरकान होते हैं उनकी तो ये नौकरी है और वो ये बात करते हैं कि इस वक्त PDM का बयानिया कमजोर पड़ रहा है, जबकि सारी कौम देख रही है कि इस वक्त जो हालात जिन हालात से हमारा मुल्क गुजर रहा है और जिस तरीके से हुकूमती गुजरा के बयानात आ रहे हैं आपके सामने है कि आज जो फेडरल मिनिस्टर है परवेज खटक साहब, उनका बयान आया और उन्होंने कहा कि इमरान खान की हुकूमत अगर मैं चाहूँ तो वो 2 घंटे में खत्म कर सकता हूँ। और उससे पहले पंजाब के अंदर PTI के जो मेंबरान थे वहाँ पे एक 25 का ग्रुप है, कोई एक 5-6 का ग्रुप है, एक 8-9 का ग्रुप है। वो ग्रुप्स भी टीवी पे आकर टीवी चैनल्स पे बैठकर वो बात करते रहे हैं कि किस तरीके से हुकूमत के अंदर करप्शन हो रही है, इसकी मिसाल 40 साल साबका अदवार में नहीं मिलती। तो ये सारी चीजें जो है ये सामने रख कर देखने से साफ जाहिर होता है कि PDM को तो अब नो कॉन्फिडेंस की भी जरूरत नहीं है। अब तो इमरान खान साहब को खुद से एतमाद का वोट लेने की जरूरत है। उनके इत्तेहादी तो क्या, उनकी जमात के लोग भी उनके खिलाफ बातें कर रहे हैं और वो यहाँ बैठ के कह रहे हैं कि PDM का बयानिया जो है वो नाकाम हो गया। मैं समझता हूँ कि PDM तो अपने मौके पर कायम भी है और कामयाब भी है, क्योंकि PDM यही कहती थी कि हम अवामी राब्ते से ये चीज जो है वो अवाम तक पहुंचाएंगे और अवाम को एतमाद में लेंगे कि ये हुकूमत जो है अपनी असलियत खो चुकी है। तो ये तो असर मुर्तज़ा साहब, परवेज़ खटक साहब का जो आपने मिसाल दिया, तो PTI के अंदर ये एक मौक़िफ़ है कि स्लिप ऑफ टंग का इशू भी हो जाता है, वजाहत भी उस हवाले से आ गई। लेकिन पीपल्स पार्टी ने जो अदम एतमाद की तहरीक का एक बयानिया अख्तियार किया है, क्योंकि आप पार्लियामानी लीडर हैं पंजाब के अंदर, तो वहाँ तो मरीम नवाज साहबा इनकार कर रही है। तो फिर ये कैसे पॉसिबल, कैसे अगर हम पंजाब के नुक्ता निगाह से भी देखें तो? देखिए जी, पंजाब के अंदर इस टाइम बहुत बड़ी थोड़ी सी अक्सरियत के साथ हुकूमत जो है वो कायम है, जिसमें उनके PTI के MPs की मैंने आपको तादाद बताई कि एक 20 से 25 का ग्रुप है उनका, और एक उनका ग्रुप जो है वो 8 और 9 मेंबर्स का है, एक 5 मेंबर्स का ग्रुप है। 2-3 ग्रुप्स हैं जो टीवी पे आकर बात कर चुके हैं और वहाँ पे तो उनको अक्सरियत ही 4-5 वोटों की है। वहाँ पे नो कॉन्फिडेंस आना तो इंतहाई जो है वो आसान है, और इसी खौफ से, इसी डर से तो सेनेट के इलेक्शन से पहले उसकी वोटिंग के लिए लेजिस्लेशन चाहती है PTI कि हम शो ऑफ हैंड के जरिए ये करवाएं, क्योंकि खुशियां राय शुमारी तो होगी तो उनके लोग उनको वोट नहीं करेंगे। जी ये तो उनकी बुखलाहट का आप इसी बात से अंदाजा लगा सकते हैं कि उनके पास अक्सरियत ना होने के साथ साथ वो उनकी जो बातें हैं वो समझ से बाला करें। नहीं, लेकिन सर वो तो एक PTI हुकूमत का मौक़िफ़ है ना, लेकिन PDM के अंदर, क्योंकि पंजाब में तो मुस्लिम लीग नून अक्सरियत में है, वो अदम एतमाद की तहरीक के कायल नहीं है। मरीम नवाज साहबा नहीं चाह रही कि अदम एतमाद। देखिए जी, मुख्तलिफ नजरियात के मुख्तलिफ ख्यालात के लोग मौजूद हैं PDM के अंदर। PDM कोई एक जमात नहीं है, वहाँ पे 11 जमातें हैं और तमाम नजरियाती तौर पे इख्तलाफात भी रखती हैं और अपने अपने आप में कह सकते हैं कि नजरिए के साथ वो PDM में शामिल है। हम तो यकनकाती एजेंडे पर और उन 26 तकात पर पाबंद है जो हमारा 86 का रेजोल्यूशन था उसमें, और हर आदमी की अपनी राय है। जो भी फैसला PDM के प्लेटफॉर्म पे मुत्तफिका होगा उसमें पीपल्स पार्टी की राय है कि हम नो कॉन्फिडेंस में जाएं, उसमें मुस्लिम लीग नून की है कि हम नो कॉन्फिडेंस में ना जाएं। ये डिस्कशन तो होनी है PDM के प्लेटफॉर्म पे, ये डिस्कशन तो वहाँ पे होगी। वहाँ पे अगर
कंसेंसस पैदा हो गया है, वहाँ पे इत्तेफाक राय हो गया, तो फिर हम नो कॉन्फिडेंस की तरफ चले जाएंगे, नहीं तो हम अपनी मूवमेंट जारी रखेंगे। जी जी जी। तो आपके ख्याल में कि अगर जो फ्रेश इलेक्शन की तरफ पीपल्स पार्टी नहीं जाती तो उसका आपके ख्याल में कि पीपल्स पार्टी को ज़्यादा फ़ायदा होगा अदम एतमाद की तहरीक में जाने के हवाले से? देखिए, पीपल्स पार्टी किसी जगह पे भी पीपल्स पार्टी ने ये नहीं कहा कि हम फ्रेश इलेक्शन की तरफ नहीं जाएंगे जी या हम नो कॉन्फिडेंस की तरफ ही जाएंगे। हमारे उन 26 नकात में से नो कॉन्फिडेंस भी एक पॉइंट है, जी जी उसमें नो कॉन्फिडेंस भी है, उसमें जलसे भी हैं, उसमें जुलूस भी हैं, उसमें रैलियां भी हैं, उसपे ऑन द फ्लोर ऑफ द हाउस भी तब्दीली की बात है, उसमें जनरल इलेक्शन भी हैं, ये सारी चीजें वहाँ मौजूद हैं। जी जी लेकिन ये ऑप्शन जो है उसमें इस्तीफों का ऑप्शन भी मौजूद है, लेकिन वो उस सूरत में है कि जब हम इस जद्दोजहद में निकलेंगे इस्तीफा लेने के लिए, और अगर किसी जगह पे जरूरत पड़ी तो हम रिजाइन करेंगे भी। जी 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 इसमें तो कोई ऐसे भगवान वाली तो बात ही नहीं है जी। जी जी जी। बहुत बहुत शुक्रिया हसन मुर्तज़ा साहब, आपने हमें टाइम दिया, बहुत शुक्रिया जी। नाज़रीन, हींअर असां सां तहरीक इंसाफ़ जा MNA अॻवान लाल माली साहब गॾु आहिनि। लाल साहब, असांखे थोरो इहो सम्झाइजो त क़ौमी असम्बली जा इजलास हलनि पिया ऐं मुख़ालिफ़ धुर जो इहो चवणु आहे त हींअर हुकूमत जी जेका कैपेसिटी आहे, उन जी जेका ताक़त चइजे, जेका पार्लियामेंट मां ड्रा करे थी ताक़त, उहा इहा आहे त कोरम बि पूरो नथा करे सघनि, इजलास हलाए नथा सघनि। कीअं रिस्पॉन्स कंदव तव्हां हुन ते? महिरबानी ज़ुल्फ़कार। असल में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ क़ौमी असम्बली में पंहिंजी अक्सियत रखे थी, ऐं जॾहिं बि तव्हां ॾिठो आहे माज़ी में बि जेके असांजा इम्पोर्टेंट बिल पेश थींदा रहिया आहिनि त असांजो कोरम यकीनी तौर ते पूरो हूंदो आहे। मुख़ालिफ़ धुर जेका ॻाल्हि करे पई इहा समझ खां बालातर आहे, छाकाणि त पार्लियामेंट या असेंबलीज़ या सेनेट खे हलाइण जो जेको कमु आहे उहो सिर्फ़ु हुकूमत ते मुश्तमिल न आहे, इन में अपोज़िशन जो बि ओतिरो ई किरदारु हूंदो आहे जेतिरो हुकूमत जो हूंदो आहे। लिहाज़ा ही पार्टियूं जेके असांजी मुख़ालिफ़ धुर वारियूं पार्टियूं आहिनि, जेके दावा कंदियूं रहियूं आहिनि त जेके इहे इल्ज़ाम हणंदियूं रहियूं आहिनि त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ पार्लियामेंट खे इज़त नथी ॾे ऐं पार्लियामेंट खे नथी हलाइणु चाहे, उहे ई उन पार्लियामेंट खे जेको आहे नाकाम करण जी साज़िशनि में मुलविस आहिनि, ऐं इन्हनि साज़िशनि खे नाकाम बणायो वेंदो। ऐं तव्हां सुभाणे बि ॾिसंदव त कोरम बि पूरो हूंदो ऐं इम्पोर्टेंट बिल बि पेश थींदा। पर साॻे वक़्तु मुख़ालिफ़ धुर त जेकॾहिं तव्हां चओ था त पार्लियामेंट में असांजी अक्सरियत आहे, त पोइ हू चवनि था त पोइ ऑर्डिनेंस ज़रिए पार्लियामेंट छो थी हलाई वञे, ऐं हीउ तरीक़ो आख़िर सेनेट हुजे या क़ौमी असम्बली हुते इहो साॻियो तरीक़ो छो थो अख़्तियार कयो वञे? ज़ुल्फ़कार, ही जेके अपोज़िशन आहे, ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग, ही न सिर्फ़ु जेको आइन जी हुक्मरानी जी ॻाल्हि कनि था, पर इहो दावा कनि था त उनखे बहितर करण में उन्हनि जो वॾो किरदारु आहे। हाणे उन्ही आइन में ऑर्डिनेंसिस जो ज़िक्र आहे ऐं उन तहत हिकिड़ो आइनी हक़ हासिल आहे हुकूमत खे त हू ऑर्डिनेंसिस जारी करे बवक़्ति ज़रूरत। जेकॾहिं को अहिड़ो कानून आहे, जेकॾहिं आइन में का रुकावट आहे त ऑर्डिनेंसिस जारी नथा करे सघजनि, त उहो उन्हनि खे क़ौम खे ॿुधाइणु घुरिजे त हीउ गैर आइनी कमु आहे। जेकॾहिं गैर आइनी कमु आहे त ॿुधाइनि, जे नाहे त उन्हनि जी इहा क्रिटिसिज़म जेको आहे उहो गैर इख़लाक़ी गैर मयारी आहे। उनजो बुनियादु इहो आहे लाल साहब त शाह महमूद कुरैशी साहब खां वठी करे असां जेकॾहिं परवेज़ खटक साहब जो बि नालो खणूं त उहे सभु चवनि था त असां दावत ॾियूं था अपोज़िशन खे त उहे अचनि, ऐं हींअर नेब जे अंदरि आइनी तरमीम जा मामला बि साम्हूं पिया अचनि। हिकु तरफ़ दावत ॾिनी वञे पई ऐं ॿिए तरफ़ अपोज़िशन चवे पई त बग़ैर असां खां पुछे ऑर्डिनेंस पिया अचनि, त मौक़िफ़ बुनियादी तौर ते इहो आहे। ॾिसो, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन ऐं प्राइम मिनिस्टर इमरान ख़ान साहब पहिरीं ई ख़िताब में चयो त असीं अपोज़िशन सां ॻाल्हाइण लाइ तयारु आहियूं ऐं हुननि खे गॾु खणी हलण लाइ तयारु आहियूं। पर अपोज़िशन सम्झे थी त जेको हुननि जे ख़िलाफ़ एहतसाब जो अमल आहे उहो रोकियो वञे, न त असीं कंहिं सूरत में कोऑपरेट न कंदासीं ऐं गवर्नमेंट खे या हुकूमत खे किराइण जे लाइ पंहिंजो रोल अदा कंदासीं। त उहो उन्हनि जी ब्लैकमेलिंग टैक्टिक आहे अपोज़िशन जी, ऐं उन ब्लैकमेलिंग टैक्टिक में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ कंहिं सूरत में न ईंदी ऐं हू पंहिंजो कमुकार उहो ई जारी रखंदी जी गुज़िरियल 2 सालनि में रखियो आई आहे, ऐं कंहिं साम्हूं बि बोट डाउन न कंदी। त हीअ जेका सूरत हाल मरियम नवाज़ साहिबा जे हवाले सां हिकु नओं बयानियो तव्हां चई सघो था त इहो चवनि पिया त मरियम नवाज़ साहिबा पार्लियामेंट में आई, इजलास थियो, पार्लियामेंट
पार्टी जो उन खां पोइ हुकूमत इहो तरीक़ो अख़्तियार कयो आहे त बैन करे छॾियो आहे त तव्हां लाजिज़ में बि प्रेस कॉन्फ्रेंस नथा करे सघो, अंदरि पार्लियामेंट में प्रेस कॉन्फ्रेंस नथा करे सघो। इजलास त तव्हां बि कयो न, वज़ीर आज़म जी सदारत में पार्लियामानी पार्टी जो इजलास त तव्हां बि कयो लाल साहब। मूंखे नाहे ख़बर त इन खे बैन कयो वियो आहे त को प्रेस कॉन्फ्रेंस नथी थी सघे, पर यकीनी तौर ते इहा ॻाल्हि हुई त जेको असांजी पार्लियामेंट्री पार्टी जो इजलास थियो त उन में जेके इलेक्टेड या अवाम पारां चूंडियल नुमाइंदनि शिरकत कई। पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे त जेको नून लीग जेका पंहिंजी पार्लियामेंट्री कमेटी जी मीटिंग कई, उन मीटिंग खे हिकु अनइलेक्टेड शहज़ादी जेको आहे उनखे चेयर कयो, ऐं शायदि उन ते ई एतिराज़ आहे त ही पार्लियामेंट आहे, ही इलेक्टेड माण्हू इन में पंहिंजो किरदारु अदा कनि था। जेकॾहिं ईअं अची हुक्मरान साबिक़ हुक्मराननि जा ऐं बादशाहनि जा ॿार अची जेकॾहिं चेयर करणु लॻा त उनजी सेक्रेटरी मुतासिर थींदी ऐं उन सां जेको जमहूरियत जी जेकी क्वालिटी आहे उहो पिणु मुतासिर थिए थी। पर तव्हां जेको इजलास कयो उन मां बि काफ़ी सारियूं ख़बरूं साम्हूं आयूं त ठीकु आहे मुस्लिम लीग नून जे हवाले सां, पीपी जे हवाले सां या गॾियल तौर ते पीटीए में तव्हां सम्झो था त उहा जान नाहे रही, पर ख़ुदि इहो चयो पियो वञे त जेको इजलास इमरान ख़ान साहब कयो उन में बि रिधणे जे अंदरि रोलो जीअं चइबो आहे न, त हुकूमत जे अंदरि बि तमामु वॾियूं शिकायतूं हुयूं ऐं उहे साम्हूं आयूं आहिनि। ॾिसो तव्हां ॿ ॻाल्हियूं कयूं, हिकिड़ो पीडीएम जे हवाले सां ॾिसो, पीडीएम शुरू खां ई जेकॾहिं तव्हां उन्हनि जूं स्टेटमेंट्स ॾिसो, जेके पॉलिटिकल पार्टीज़ उन में शामिल हुयूं, वो पीपल्स पार्टी हुजे, नवाज़ लीग हुजे या JUI हुजे, त उन्हनि जो चवणु हुयो त असांजो जेको इहो आहे सिलेक्टेड प्राइम मिनिस्टर जे ख़िलाफ़ हू इल्ज़ाम हणंदा त इमरान ख़ान खे सिलेक्टेड छॾींदे चवंदा हुआ त उनजे सिलेक्टर्स जे ख़िलाफ़ जेको आहे असांजो ही पीडीएम ठहियल आहे, उनजे ख़िलाफ़ असीं एहतजाज कयूं था ऐं धरणो हणंदासीं, इस्तीफ़ो ॾींदासीं, यानी हुनजो पाकिस्तान जी एस्टेब्लिशमेंट ॾांहुं इशारो हो त असांजो जेको एहतजाज आहे हुनजे ख़िलाफ़ आहे। पर कल्ह खां तव्हां जेको हुनजो बयानी चेंज थियो आहे, जेको तव्हां ॾिसो पिया त असीं हुनजे ख़िलाफ़ कयूं, असीं हुननि सां गॾु आहियूं, असांखे शिकायतूं आहिनि उहे दूरि कयूं वञनि, त हुननि पंहिंजो बयानी ई बेसिकली चेंज करे छॾियो आहे। इन करे असीं सम्झूं था त पीडीएम जेको आहे उसूली तरह खां ख़तमु थी चुकी आहे। जेका ॻाल्हि तव्हां इख़्तिलाफ़नि जी कई, यकीनी तौर ते ऐं एप्रिशिएट कयां थो प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान इमरान ख़ान साहब खे, त हुनमें एतिरी वुसअत आहे, हुनमें एतिरी दिलि आहे जो पंहिंजनि MNAs पंहिंजनि कारकुननि पंहिंजनि चूंडियल नुमाइंदनि जूं ॻाल्हियूं हू ॿुधे थो ऐं उन्हनि खे रिप्लाई करे थो। पर इहो साॻियो बयानियो जेको आहे इमरान ख़ान साहब जी वॾी दिलि वारो जेको तव्हां बयानु कयो था, इहो मुख़ालिफ़ धुर जे लाइ न आहे। हू चवनि था त कोई हिकिड़ो बयानु साम्हूं अचे थो, उन्हनि जा घर तव्हां खोखर साहिबान जो घरु ॾिठो पंजाब जे अंदरि, तव्हां उते पेट्रोल पंप ॾिठा, उहे हींअर ढहण शुरू थी विया आहिनि, त इहो साॻियो मौक़िफ़ वॾी दिलि जेका आहे उहा मुख़ालिफ़ धुर लाइ न आहे। ॾिसो तव्हां खोखर बरादरनि जी ॻाल्हि कई त खोखर बरादरनि उन जेका आहे प्रिविलेज मोशन बि आंदी आहे नेशनल असेंबली में, ऐं असांजे पार्लियामेंट्री अफेयर्स मिनिस्टर उनखे जवाबु ॾिनो आहे। ही जेको प्लॉट या जेको पैलेस खोखर पैलेस इन क्वेश्चन आहे, इहो उन ते कोर्ट बि उन्हनि खे रिफ्यूज़ करे चुकी आहे कंहिं क़िस्म जो रिलीफ। लिहाज़ा तव्हां ॾिठो हूंदो मरियम नवाज़ शरीफ़ बि प्रेस कॉन्फ्रेंस कई खोखर बरादर सां गॾिजी ऐं चयो त असीं जेको आहे पंहिंजनि माण्हुनि सां गॾु बीहंदासीं ऐं उन्हनि जो तहफ़ुज़ कंदासीं। हुन इहा ॻाल्हि बिल्कुलु न कई त का असीं त जेको खोखर बरादरनि जो जेको महल दातो वियो आहे उहो लीगल हो या इलीगल हो। सो लिहाज़ा पाकिस्तान तहरीक इंसाफ़ आई एहतसाब जे नारे तहत हुई, ऐं तव्हां ॾिठो त मुख़्तलिफ़ जेके नून लीग जा हुक्मरान टोले सां जेके माज़ी में रहिया आहिनि, उन्हनि जेके तमामु जेकी कीमती ज़मीनूं हुयूं उन्हनि ते कब्ज़ा कया, ऐं उहो तक़रीबन को 200-250 अरब रुपयनि जे मालियत जा कब्ज़ा जेके ख़ाली कराया विया आहिनि। पर जेकॾहिं तव्हां अंदरि पार्लियामेंट जे अंदरि जॾहिं ई खोखर साहब ख़िताब कनि पिया, तव्हां मौजूदु हुयो, त सूरत हाल इहा आहे त हींअर चयो पियो वञे त वज़ीर आज़म हाउस आॾो सुभाणे एहतजाज कयो वेंदो, इहे ॻाल्हियूं साम्हूं अचनि पियूं, स्पीकर ते अदम एतमाद जी तहरीक जो मामिलो साम्हूं अचे पियो, ही त सिस्टम सॼो वेझंदे नज़र थो अचे न लाल साहब। ॾिसो सिस्टम खे सो फार को ख़तरो न आहे,
तव्हां ॾिठो त जेको PDM निकिती उन सां गॾु हुनजो अवाम साथ न ॾिनो हिन जेको छाकाणि अवाम खे ख़बर हुई त ही सभु जेको इमरान ख़ान जे ख़िलाफ़ जेके पार्टीज़ गॾु थियूं आहिनि उहे पंहिंजी करप्शन लिकाइण लाइ थियूं आहिनि। जेकॾहिं ही सुभाणे अदम एतमाद जी तहरीक आणीनि था त इहो हुननि जो आइनी हक़ आहे। जेकॾहिं इहो एहतजाज कनि था तॾहिं बि इन्हनि जो इहो आइनी हक़ आहे। पर अदम एतमाद जी जेका आहे उहा ई फेट हूंदी, ओड़ो ई नतीजो निकिरंदो जहिड़ो नतीजो सेनेट चेयरमैन जे ख़िलाफ़ जॾहिं हिननि अदम एतमाद आंदी हुई त उन जो निकितो। पर उते त अक्सरियत हुई, हिते त तव्हांजी अक्सरियत आहे, हिते कोरम यानी 180 मेंबर आहिनि तव्हांजा, तव्हां 86 मेंबर पूरा न पिया कयो, त कहिड़े बुनियाद ते तव्हां चई सघो था त इहा अदम एतमाद जी तहरीक नाकाम थींदी? छो जो ॿिए पासे जेका सूरत हाल आहे, ख़ुदि जहांगीर तरीन जो मिसाल तव्हांजी पार्टी जे अंदरि आयो त उनखे वापसि घुरायो, तॾहिं तव्हां सेनेट में कामयाबु थी सघो था, त तव्हां कीअं चई सघो था त हींअर तव्हांजी पोज़ीशन मज़बूत आहे? ॾिसो, तव्हां सेनेट जी ॻाल्हि कई, जहांगीर तरीन साहब जे ख़िलाफ़ जेको कोर्टनि जो फ़ैसिलो आयल आहिनि उनजे ख़िलाफ़ अगेंस्ट इंक्वायरीज़ आयल आहिनि। उन जो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ में मौजूदा वक़्त में कंहिं क़िस्म जो को किरदारु न आहे। जेसिताईं सेनेट इलेक्शन जी ॻाल्हि आहे त ही जेका पाकिस्तान तहरीक इंसाफ़ चाहे थी त उहो ट्रांसपेरेंट ऐं ओपन बैलेट जे ज़रिए इलेक्शन थिए त उन में ख़रीद ऐं फ़रोख़्त जो अमल रोके सघिजे। ॿिए पासे अपोज़िशन आहे, जॾहिं अपोज़िशन जो वस पुॼे त हू उन जेको सेनेट जो इलेक्शन आहे उनखे ऑप्शन कराए त हिकिड़े सेनेटर जी सीट एतिरे में वेंदी ऐं ओतिरा ई पार्टीज़ पैसा वठनि, छाकाणि ही माफ़ियाज़ आहिनि, पार्टियूं न आहिनि। ही पैसनि ते ही सेल कंदियूं आहिनि, विकिरो कंदियूं आहिनि ऐं उहो ई हिननि जो प्रोग्राम आहे। पर इन प्रोग्राम खे नाकाम बनाइबो ऐं 2 तारीख़ ते होपफुली ग़ालिबन सुप्रीम कोर्ट इन खे इन जेको रेफरेंस जेको वफ़ाक़ी हुकूमत जेको मोकिलियो हो उनखे ॿुधे पई ऐं जेकॾहिं सुप्रीम कोर्ट को फ़ैसिलो करे थी त यकीनी तौर ते उन ते ई अमल कयो वेंदो। तव्हां सुप्रीम कोर्ट में बि वियो ऐं ॿिए पासे तव्हां चओ था त असां क़ौमी असम्बली में बि इन मामले खे आंदो आहे, त हिकु ई वक़्तु तव्हां ॿिनि आइनी प्लेटफॉर्म खे इस्तेमालु कयो आहे? यकीनी तौर ते टाइम तव्हां ॾिसो पिया, टाइम तव्हां शार्ट हो। चीफ जस्टिस जी जेका आहे तबियत नासाज़ थी, इन करे इहो डिले थियो रेफरेंस। उन खां बाद हुकूमत फ़ैसिलो कयो त उनखे आणिजे ऐं उन में असांखे ख़बर आहे त असांजी 2/3 मेजॉरिटी न आहे। ॿिन्ही हाउसिस में जेकॾहिं मिलाए कजे त 2/3 मेजॉरिटी न आहे। पर घटि में घटि उन सां पाकिस्तान जी अवाम जे साम्हूं छाकाणि हिकिड़ी बहस थींदी, डिस्कशन थींदी, TV चैनल्स ते डिस्कशन थींदी, मीडिया में ईंदो, असेंबली जूं लाइव तक़रीरूं वेंदियूं, उनमें घटि में घटि पाकिस्तान जी अवाम खे ख़बर पवणु घुरिजे त ही पार्टी छा चाहिनि थियूं ऐं करप्शन जो फ़रोग़ कहिड़े तरीक़े सां चाहिनि थियूं। जी जी, आख़िरी सवाल लाल साहब, छो त बुनियादी तौर ते आइनी ज़रूरत त हुई त सेनेट जी चूंड थियणी आहे, ज़ाहिर आहे टाइम ते थियणी आहे, पर नियत जो इशू इन करे बि डिस्कस कयूं था त इमरान ख़ान साहब जी हुकूमत चाहियो पिए त सेनेट जूं चूंडूं फेब्रुअरी में थियनि, यानी PDM तहरीक खे नाकाम करण जे हवाले सां ई कार्ड तौरु इस्तेमालु पिए थियो। हींअर बल्दियाती चूंडूं काफ़ी अरसे खां न पियूं थियनि, हींअर त ॿिए पासे PDM जो इहो मौक़िफ़ आहे त इमरान ख़ान चूंडुनि खे हथियार तौरु इस्तेमालु करे पियो। ॾिसो, जेको सेनेट जी चूंडूं आहिनि इहे कंडक्ट करणियूं आहिनि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान खे। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ ॿियनि पार्टियुनि वांगुरु बि हिकिड़ी सियासी पार्टी आहे, हुनजो पंहिंजो हिकिड़ो मुतालबो थी सघे थो, पर इहो फाइनली जेको इन जो फ़ैसिलो इलेक्शन कमीशन खे ई करिणो आहे। इलेक्शन कमीशन हिकिड़ो आज़ादु इदारो आहे ऐं उन इलेक्शन कमीशन जेको फ़ैसिलो कंदो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ उन खे फॉलो करण लाइ पाबंद हूंदी। जी, वॾी महिरबानी लाल माली साहब, तव्हां असांखे टाइम ॾिनो। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा MNA लाल माली साहब, उन्हनि असांखे टेलीफोन लाइन ते ज्वाइन किया ऐं तजिया निगार सलमान आबिद साहब लाहौर टेलीफोन लाइन पे मौजूद हैं। सलमान साहब, आप क्या इस वक्त पोजीशन देख रहे हैं कि अदम एतमाद की तहरीक इन हाउस और साथ में ये मौक़िफ़ के PDM नाकाम हो चुका है, क्या आपको चीज़ ज़्यादा वज़न महसूस करवा रही है कि ये जो PDM नाकाम ज़्यादा मौक़िफ़ है, इन हाउस ज़्यादा मौक़िफ़ है, या अदम एतमाद की तहरीक का इशू ज़्यादा है? देखिए, पाकिस्तान की अगर आप सियासी तारीख को देखें तो यहाँ कभी भी तहरीक अदम एतमाद किसी के खिलाफ भी कामयाब नहीं हो सकी है, और उसकी बड़ी वजह है कि हुकूमत के खिलाफ जोड़ तोड़ करना और किसी तहरीक अदम एतमाद को पेश करना विदाउट इस्टेब्लिशमेंट की मदद के ये मुमकिन नहीं होता। और इस वक्त कोई इस्टेब्लिशमेंट जो है वो इन अपोजिशन जमातों के पीछे नहीं खड़ी हुई, या वो हुकूमत के खिलाफ कोई ऐसी तहरीक अदम एतमाद की हमायत करने के लिए तैयार नहीं है। यही वजह है कि तहरीक अदम एतमाद की कामयाबी के इम्कानात बहुत कम है। और फिर आप देखिए कि सिर्फ पीपल्स पार्टी ने तहरीक अदम एतमाद की हमायत की है, मुस्लिम लीग नून, अवामी नेशनल पार्टी, JUI, ये सब लोग ये समझते हैं कि तहरीक अदम एतमाद का कोई फायदा नहीं होगा।
اب دیکھنا ہوگا کہ پی ڈی ایم جو ہے کیا واقعی تحریک عدم اعتماد کی طرف جاتی ہے یا یہ بھی وڈرا کرے گی. اس لیے بنیادی طور پہ تو ہمیں نظر یہ آتا ہے کہ پی ڈی ایم جو ہے وہ اپنے معاملات میں کلیئر نہیں ہے. یعنی اسمبلیوں سے استعفے دینے تھے, سینٹ کے انتخابات کا بائیکاٹ کرنا تھا, بائی الیکشن کا بائیکاٹ کرنا تھا, تحریک عدم اعتماد پیش کرنی تھی, حکومت کے خلاف کوئی بڑی تحریک چلانی تھی. ان سب باتوں میں الجھاؤ نظر آیا ہے اور پی ڈی ایم جو ہے وہ جس نے ایک بڑا اچھا مومنٹم شروع میں اپنا گین کیا تھا اور لگ رہا تھا کہ یہ حکومت کو ایک بہت بڑا ٹف ٹائم دے گی, اس وقت اپنے داخلی معاملات میں کافی الجھی ہوئی نظر آتی ہے. لیکن اگر پی ڈی ایم اتنا ہی آپ سمجھ رہے ہیں کہ ناکامی کی طرف جا رہی ہے, دوسری طرف قومی اسمبلی کا اجلاس ہو, سینٹ کا اجلاس ہو یا تحریک انصاف کے آپ خطاب ہوں, عمران خان صاحب بھی خطاب کرتے ہوئے آج پرویز خٹک صاحب کا خطاب بھی مشہور ہوا ہے, تو وہاں پر بھی صورتحال اس طرح کی نظر نہیں آ رہی کہ وہ قومی اسمبلی کا اجلاس چلا سکیں, سینٹ کا اجلاس چلا سکیں. وہاں بھی تحریک انصاف کو اتنی طاقت محسوس نہیں ہو رہی, وہ کورم بھی پورا نہیں کر پا رہے. ہاں, تحریک انصاف کے لیے بھی دیکھیے نا سب سے بڑا پرابلم تو وہ یہ ہے کہ ان کی اپنی گورننس کے جو معاملات ہیں وہ کافی کریٹیکل ہیں اور ان کو کافی تنقید کا سامنا کرنا پڑ رہا ہے حکومتی کارکردگی کے حوالے سے, نہ صرف اپوزیشن جماعتوں سے بلکہ حکومت میں شامل بھی بہت سے لوگ جو ہیں حکومتی پرفارمنس کو چیلنج کر رہے ہیں. اور پارلیمنٹ میں کیونکہ پیپلز پارٹی اور پی ایم ایل این کی عددی تعداد اچھی خاصی ہے تو وہ پرانے اپوزیشن کا تجربہ بھی رکھتے ہیں. ایک مشکل ٹائم ہے وہ حکومت کو دیتے ہیں پارلیمنٹ کے اندر, جس کی وجہ سے حکومت کو لیے بھی پارلیمنٹ کے اندر اس طرح سے کام کرنا نظر نہیں آ رہا جس طرح سے ان کو نظر آنا چاہیے تھا. تو یہ اس وقت اپوزیشن نے یہاں تک تو دباؤ ڈالا ہوا ہے, لیکن اپوزیشن کا یہ جو معاملہ تھا نا کہ وہ کہیں حکومت کو گرانے کی پوزیشن میں آ گئے ہیں. آج آپ دیکھ لیجیے 31 جنوری ہے اور کہا تھا کہ 31 جنوری تک جو ہے نا ہم اجتماعی استعفے دے دیں گے, لیکن اب وہ استعفوں کی بات تو بہت پیچھے رہ گئی ہے. تو بات یہ کہ جہاں حکومت کے مسائل ہیں وہیں اپوزیشن بھی جو ہے کافی کنفیوز نظر آتی ہے اپنی بہت سی پالیسیوں کے حوالے سے. تو یہ جو ایمنسٹی انٹرنیشنل رپورٹ اور یہ کرپشن کا بیانیہ, کیا آپ سمجھ رہے ہیں کہ یہ بات ختم ہو گئی, عمران خان صاحب پہ پریشر نہیں آیا, یا آپ سمجھ رہے ہیں کہ یہ بات ابھی تک موجود ہے؟ ٹرانسپیرنسی انٹرنیشنل کی جو رپورٹ ہوتی ہے وہ ہر برس آتی ہے اور ہر حکومت کے خلاف ہی آتی ہے. تو اگر کسی کا خیال یہ ہے کہ اس طرح کی رپورٹ سے کوئی حکومت پہ بڑا دباؤ بڑھ جائے گا یا حکومت کہیں گھر جانے والی ہے, تو اس طرح کی رپورٹ سے تو کبھی ایسا ہوتا نہیں ہے. البتہ اس رپورٹ سے یہ ضرور ہوا ہے کہ عمران خان کی حکومت جو دعویٰ کرتی تھی کہ وہ آ کے کرپشن کو ختم کرے گی, وہ بھی ان 2.5 سالوں کے اندر کرپشن کے معاملات پہ کوئی بڑا رول ختم کرنے میں کوئی بڑا رول پلے نہیں کر سکی. تو ایک دباؤ یہ تو ہو سکتا ہے, لیکن اس طرح کی رپورٹس کی بنیاد پہ حکومت کو گھر بھیجنا یا حکومت کو گھر بھیجنے کے لیے کوئی تحریک چلانے کے امکانات تو مجھے اس وقت نظر نہیں آ رہے. لیکن اگر ہم عدم اعتماد کی تحریک کا آپشن بھی ایک سائڈ پہ رکھ لیں اور پھر اگر مریم نواز صاحبہ یا مسلم لیگ نون کا موقف اگر لے لیں کہ چلیں فریش الیکشن یا تحریک لانگ مارچ, تو وہ بھی تو ہمیں ہوتے ہوئے نظر نہیں آ رہا ہے سلمان صاحب. نہیں, وہ بالکل نہیں ہوگا. دیکھیں نا, تحریک عدم اعتماد کو میں نے کہا کامیابی کے چانسز نہیں ہے. اور دوسرے نمبر پہ جو آپ نے کہا کہ نئے انتخابات کی بات, وہ کیوں ہوں گے نئے انتخابات؟ حکومت کے اوپر کون سا اس وقت پی ڈی ایم نے ایسا دباؤ ڈال دیا ہے کہ حکومت کے ہاتھ پیر پھول گئے اور وہ فوری طور پہ ملک میں نئے انتخابات کا اعلان کر دے گی؟ ایسا تو کوئی امکان ہمیں نظر نہیں آ رہا. تو اس لیے میں نے کہا کہ پی ڈی ایم نے جو بھی سوچا تھا حکومت کو گرانے کے لیے ملک میں نئے انتخابات کے حوالے سے, فی الحال ان کا ایجنڈا جو ہے وہ پورا ہوتا ہوا نظر نہیں آ رہا. اور پی ڈی ایم کو اس وقت ایک ڈیفینسو پوزیشن پہ کھڑا کر دیا ہے. پیپلز پارٹی نے ایک الگ پوزیشن لے لی ہے, پی ایم ایل این نے ایک اور پوزیشن ہے, فضل الرحمان صاحب جو ہے وہ ایک اور پوزیشن کے ساتھ ہیں, اور انہوں نے کہیں گلا بھی کیا ہے کہ جی اصل میں تو میں پی ڈی ایم کا صدر ہوں, لیکن فیصلے جو ہے وہ 2 ہی جماعتیں جو ہے پیپلز پارٹی اور پی ایم ایل این مل کے کر لیتی ہیں. تو اصل میں تو خطرہ پی ڈی ایم کو اپنے اندر سے ہو گیا ہے کہ وہ لوگ جو ہیں اپنے 2-3 اہم نکات کے اوپر ہمیں متفق نہیں آتے. لگتا ہی ہے کہ یہ تقسیم ہے اور اس تقسیم کا فائدہ بہرحال حکومت کو ہو رہا ہے اس وقت. تو جی, اور مولانا فضل الرحمان صاحب نے جو کل میڈیا سے بات کی ہے اور وہاں پہ اسٹیبلشمنٹ کو, اپنی اسٹیبلشمنٹ ان سے شکوا, تو آپ کے خیال میں موقف میں تبدیلی آئی ہے؟ مولانا صاحب پہلے تو کہہ رہے تھے پنڈی کی طرف مارچ ہوگا. جی, میرا خیال ہے کہ پی ڈی ایم کے اوورال ایٹیٹیوڈ میں تبدیلی آپ کو نظر آتی ہے. وہ جو پہلے بہت زیادہ بیشنگ تھی نا جی اسٹیبلشمنٹ کے خلاف, وہ کم ہوئی ہے اور اب زیادہ تر ٹارگٹ جو ہے وہ عمران خان ہے. اور جس بیان کا آپ نے حوالہ دیا فضل الرحمان کا, اس سے بھی یہ لگتا ہے ان کو بھی یہ سمجھ آ گئی ہے کہ وہ مشکل میں ہے اور ان کی پارٹی کے اندر بھی بغاوت ہوئی ہے, ان کے خلاف نیب کے مقدمے بھی کھل رہے ہیں, اس لیے وہ بھی اب ڈیفینسو بولتے ہوئے نظر آ رہے ہیں. وہ غم و غصہ نہیں ہے جو پہلے پی ڈی ایم نے اسٹیبلشمنٹ کو, فوج کو یا اداروں کو بنیاد بنا کر
बराह रास्त अटैक किया था। इस वक्त तो आपके ख्याल में आखिरी मुझे सिर्फ समझा दीजिएगा सलमान साहब कि 4 तारीख को जो पीडीएम का इजलास होगा तो आपके ख्याल में वो फ़कत इजलास होगा, उसमें कुछ होगा नहीं? होगा यही कि हम हुकूमत के खिलाफ तहरीक चलाते रहेंगे, लेकिन कोई फैसला, हतमी फैसला जो है वो फिलहाल मुझे उसका इम्कान नजर नहीं आ रहा, क्योंकि सेनेट के इंतखाबात हैं। अब मार्च में जब सेनेट के इंतखाबात हो जाएंगे उसके बाद क्या होता है फिर वो बात का मसला, लेकिन सेनेट के इंतखाबात से पहले मुझे कोई बड़ी तब्दीली नजर नहीं आ रही। तो आपके ख्याल में कैलकुलेशन गलत हो गई कि सेनेट के इंतखाबात, बल्दियाती इंतखाबात और ये पीडीएम को जहन में रखना चाहिए था ये तारीखें? और देखिए पीडीएम का ख्याल ये था कि हम पहले इमरान खान को फौज से अलग करेंगे, वो कामयाब नहीं हो सके। फिर फौज के अंदर बगावत करने की कोशिश की, उसमें कामयाब नहीं हुए। फिर ये नैरेटिव बिल्ड करने की कोशिश की कि इमरान खान जो है वो सिलेक्टर्स के ऊपर बोझ बन चुका है। जी जी, बहुत शुक्रिया सलमान आबिद साहब, आपने हमें टाइम दिया। बहुत शुक्रिया सलमान आबिद, सीनियर तजिया निगार। उन्हनि जो इहो मौक़िफ़ हो त पीडीएम हींअर मुकमल तौर ते नाकाम थी चुकी आहे, पर ॿिए तरफ़ इहा सूरत हाल बि आहे त तहरीक इंसाफ़ खे बि केतिरनि ई प्लेटफॉर्म ते मुश्किल सूरत हाल आहे। ख़ासि तौर ते क़ौमी असम्बली जे अंदरि कोरम पूरे करण जे हवाले सां बि पीटीआई कामयाब न पई थिए। मईशत जा मामला बि आहिनि। सेनेट जो जेको मामिलो आहे, सेनेट जी इलेक्शन जो मामिलो, ख़ासि तौर ते उन ते तवजो हुजण जे करे बि हुकूमत खे फ़ाइदो थियो आहे। पीडीएम खे उन हवाले सां उन जी जेका तहरीक आहे उनखे नुक़सानु ज़रूरु सम्झ में अचे थो, पर सेनेट जी चूंडुनि में छो जो पीडीएम हिसो वठे पई, जेकी पार्टियूं मौजूदु आहिनि, त उन्हनि जो फ़ाइदो हिकु अलॻि बहस तौर बि साम्हूं ईंदो। इहो ई हिन वक़्त जी सूरत हाल। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। ख़ुदा हाफ़िज़।